चलिए आई सरकार ध्यान दी सभे। आज हमरा माननीय सराहनीय अमित भैया के सौजन्य से बड़ी ही सुंदर लाइव रिकॉर्डिंग स्टूडियो यहाँ के सजोले बानी। स्टूडियो के माध्यम से हमरा बड़ी ही सुंदर सुंदर गाना हो रहल बा। हम रुआ समन के अपन छोट भाई मनोहर शर्मा तमाम भोजपुरिया श्रोतागण के दिल से हार्दिक अभिनंदन करतनी, पाँव छू के बार बार प्रणाम करतनी और आशीर्वाद के ललसा लागल बा। तनी मनी अपन आशीर्वाद हमरो पर बरसाई। हमरा बड़ी ही सुंदर माननीय सराहनीय बेंजू प्लेयर हमरा गोविंदा भैया जी पिठौरी ग्राम नंदलाल टोला के निवासी बानी हमरा, और बड़ी ही सुंदर हमरा पप्पू भैया ढोलक प्लेयर पिठौरी ग्राम निवासी हमरा माननीय सराहनीय प्रदीप शर्मा जी मेरुका निवासी तबला पर संगत कर रहल बानी। हमरा जोरी पर संगत करतनी हमरा छोट भाई कर्मा कुमार जी। आई एगो गीत के भाव बा, एगो घर के बंटवारा बटे, भाई भाई में बंटवारा हो गइल बा। बाबू माई दोनों बेटा लोग की ओर देख रहल बा, अब प्रतीक्षा करता कि कोनो बबुआ तो हमारा के कहस जे हम तोहरा के राखे माई। अब बाबूजी सोचत रे कि एको गो बबुआ हमारा के कहस जे हम तोहरा के राखा बाबूजी। तो देखी घर के बंटवारा बा कैसे भाव बा कि अरे बटी गईल जिंदगी के अरे सगरी कमाई। देखी कितना दर्द बाई गीत में, बंटवारा हो गइल बा। अब बाबू माई अपना मन में विचार करते रे, कभी कल्पना करते रे कैसे कि बटी गईल जिंदगी के अरे सगरी कमाई। के करा में बाबू रही है, के करा में माई। बटी गईल जिंदगी के सगरी कमाई। बटी गईल जिंदगी के सगरी कमाई। के करा में बाबू रही है, के करा में माई। के करा में बाबू रही है, के करा में माई। बंटवारा होता खेत खरिहान बटल चूल्हा बरतनवा। खटिया या बतिया बटल दुनू हो पिसानवा। खेत खरिहान बटल चूल्हा बरतनवा। खटिया या मचिया बटल दुनू हो पिसानवा। कौन भाई करी है माई
बाबू के दवाई कौन भाई करी है माई बाबू के दवाई के करा में बाबू रही है के करा में माई के करा में बाबू रही है के करा में माई सबके बहन भी बालो मन में विचार करो तलो कह तलो खिड़की दरवाजा बटन चपकल मसीनिया कैसे बंटवावल जई है तुई रे बहिनिया खिड़की दरवाजा बटन चपकल मसीनिया कैसे बंटवावल जई है तुई रे बहिनिया राखी के परब आइल अब के बोलाई राखी के परब आइल अब के बोलाई के करा में बाबू रही है के करा में माई के करा में बाबू रही है के करा में माई समझावता आ कहता कि हे भैया करजनी बंटवारा भैया मानी लो कहानवा दुख सुख कर माई बाबूजी के संगवा बटवारा जनी मनिलो कहानवा दुख सुख रह माई बाबूजी के संगवा बात मान भैया को बहु प्रीत ना भेटाई बात मान भैया को बहु प्रीत ना भेटाई के करा में बाबू रही है के करा में माई के करा में बाबू रही है के करा में माई बटी गईल जिंदगी के सगरी कमाई बटी गईल जिंदगी के सगरी कमाई के करा
बाबू